जीवन पर्यंत ब्रह्मचर्य का पालन करने वाले सिंधी समाज के महान संत संत श्रोमणी स्वामी लीलाशाह महाराज की जय। आइए देखते हैं आज की वाणी। जयराम जी की दिनांक 20 जून स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है प्रशंसा की इच्छा छोड़ो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि अपने गुणों को देखते रहोगे किंतु यह इच्छा रखोगे कि लोग मेरी प्रशंसा करें तो फिर तुम घमंडी हो जाओगे, फिर तुम्हारा पतन होता रहेगा। उत्थान के बदले पतन के निकट पड़ते रहोगे। जो विषयों का भक्त वह रोगों का भक्त। जयराम जी की विषय विकारों के पंजे में एक बार फंसे तो फिर रोग आकर तुम पर आक्रमण करेंगे, फिर वहाँ से छूटना असंभव हो जाएगा। जिस मनुष्य में नैतिकता नहीं उसे इंसान नहीं कहा जाएगा। जयराम जी की जो कुछ हो गया वह हो गया, जो बीता वह बीता। अब सचेत होकर कुछ करो, बुरे संग और बुरे विचारों से दूर रहो। जयराम जी की तारीख़ 20 जून स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे वाखाण जी चाह छॾ। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त पंहिंजे गुणनि खे ॾिसंदो रहंदे, पर इहा चाह रखंदे त माण्हू मुंहिंजी वाखाण कनि त पोइ तूं घमंडी थी पवंदे, पोइ तुंहिंजो पतन थींदो रहंदो। कमालियत जे बदिरां ज्वालियत जे वेझो पवंदो वेंदे। जो विषयनि जो भक्त सो रोगनि जो भक्त। जयराम जी की विषय विकारनि जे चंबे में हिकु वार फाथे त पोइ रोग अची तोखे घेरो कंदा, पोइ उतां निकिरणु नामुमकिन थी पवंदो। जयराम जी की न जे आहे इख़लाक़ इंसान में, चए की न सघिबो उन्हीअ खे बंदो। जयराम जी की जो कुझु थी वियो सो थी वियो, जेको गुज़रियो सो बि गुज़रियो। हाणे सचेत थी कुझु करियो, बुरे संग ऐं बुरनि वीचारनि खां परे रहो। जयराम जी की। ओ लीला शाह में अहिड़ो आ जादू, लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर हो मुंहिंजा बाबल हो मुंहिंजा साईं, हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो लीला शाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। हो मुंहिंजा सतगुर हो मुंहिंजा बाबल हो मुंहिंजा साईं। तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो जी हो।